एकदम चकाचक हो। एगो स्पेशल भौजी के वीडियो लेके आए, दिल तक पहुंच जाला। नमस्कार, प्रणाम, गोड़ लागतनी। तो का हाल चाल बा? उम्मीद करतनी कि रउआ लोग के हाल चाल एकदम चकाचक हो। तो भोजपुरी में जो रिएक्शन होला वो भैया वीडियो लेके आइल बनी, लेकिन हर बार कई गो वीडियो रहता रहा, लेकिन यह बार एगो स्पेशल भौजी के वीडियो लेके आए। रउआ देखल चाहतरीन तो ले है वीडियो पहले देखी, ओकरा बाद एक रिएक्शन सुनी। एतने बता द सोना हाउ केकरा घर के लड़की फॉर्च्यूनर लागेलू सोना सड़िया में सुनर लागे चश्मा करिया। चैनल के नाम बा तनु लाइफ स्टाइल। भैया जबरदस्त इनकर वीडियो आवेला। अभी जितना वीडियो शालीनता के साथ बनावेली भाई, इनकर वीडियो हमके बहुत ज़बरदस्त और बहुते अच्छा लगेला। एकदम दिल तक पहुंच जाला, दिमाग में एकदम ऊ वाला प्रशंसा उठेला मन तक कि अब का बताई भैया, हमों के बयान नहीं कर सकत। लेकिन भाई कुल मिला जुला के भौजी का वीडियो बहुते ज़बरदस्त लगेला। अगला वीडियो के देख के आप समझ सकतनी, उनकर पूरा चैनल के वीडियो आप देख के समझ सकतनी कि इनकर वीडियो बेशक कम वायरल बा, लेकिन यहू के कम वायरल ना कहल जाई। कुल वीडियो लाखों में चलता। इनकर एक ही चैनल नहीं, कई गो चैनल बा जना पर 60 वीडियो बनावेली। लेकिन भाई सबसे देखे वाली ये बात बा, भले गाना भोजपुरी के होखे और चाहे हिंदी के, कुल पर ये अच्छा से अच्छा कपड़ा पहने का इस्तेमाल करेली। ज़्यादातर साड़ियाँ पहने ली और साड़ियों के जो डिजाइन बा बहुते खूबसूरत लगेला। भाई खूबसूरती के साथ साथ इनकर पूरा पहनावा आप देख सकतनी, ब्लाउज से लेके और साड़ी के पहनावा में भी एगो संस्कार झलकता। भाई नाचे गावे का डांस करे का तरीका तो बहुते सारा बा, लेकिन पूरा शरीर के ढक के और सुंदरता जितना लौकेला उतना भैया हो वाला कुल वीडियो में ना लौकेला, जौन कि एकरा पहले वाला रिएक्शन देले बनी। भौजी के जबरदस्त वीडियो एकदम आवेला पूरा गाना पर, पूरा भोजपुरी वाला एक से बढ़ के एक गाना पर। इनका में खास बात एगो और बा कि जब एक बेर साड़ी पहने ली तो फटाफट 8-9 गो वीडियो के रेल देवेली। हाँ, मतलब एगो तैयारी करेली, जब एक बार इनकर जब मेकअप चढ़ेला तो भैया 5-7 गो गाना के जरूर रील बनावेली और 5-7 एकदम धमाल मचावेला। इनकर ऑफिशियल चैनल पर जाके देख सकतनी। तो बहुते जबरदस्त तनु वो भौजी के वीडियो एकदम धमाल मचैले बा। इनका नाम बाटे तनु यादव। अभी कहाँ के बाड़ी एकरा बारे में न पूछल जाओ। हाँ, ये बात जरूर कहब कि और कौन भौजी लोग के वीडियो पसंद आइल होखे और यूट्यूब पर काम करत होखियन, अपन वीडियो बनावत होखियन, यदि उनकर अनुमति होई, यदि वो चाहत होयन कि हमहू तुम्हारा बारे में कुछ कहीं, तो कमेंट में ज़रूर लिख के भेजी और चैनल के नाम लिख के भेजी, ताकि रउआ चैनल पर जाके और वीडियो के देख सकी और जौन तोहरा बारे में कुछ कहे के बा कह सकी। वीडियो पसंद आइल हो कि तो लाइक करी, शेयर करी, चैनल के सब्सक्राइब जरूर करब। फिलहाल वहीं दी इजाज़त। नमस्कार, प्रणाम, गोड़ लागत।